दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी एक बात सुणावां कि राजकुमारी चौबोली चार बार बोली, किकर बोली, और इण बात ऊं म्हेने ओ ज्ञान मिले कि चाहे पुरुष हो और चाहे स्त्री हो, कदे भी मन रे मायने घमंड नी राखणो कि भाई मैं तो मैं हीज हूँ और मने हरावणियो तो कठे संसार में नी मिले। तो इणो मतलब कारण के राजकुमारी चौबोली बा देखन बोली, अगर मने कोई भी बात रे मायने हेंकारो भराई दे और मने कोई बात में चुकलान बोलाई दे उण जगह, तो जको कोई बोलाई दे बिने साथ रे मायने मैं ब्याव कर लेऊं। लेकिन मने ध्यान है, म्हारो सिद्धांत है, मैं चाहे केड़ो भी राजा, महाराजा, अच्छो अच्छो विद्वान आवे नी, तो भी है जको मैं बोलूं कोनी। अगर एक रात रा चार पहर रे मायने चार बार म्हारे कनूं हाँ भराई दे और मने चार कड़ी कहवाई देवे, तो बिने मैं पति कर मानूं। तो देखो, राजकुमारी चौबोली मन में विचार करियो, मने तो कोई हरावणियो संसार में नी है। तो आज बहुत अच्छी आपने एक कहानी सुणावां कि राजकुमारी चौबोली और चार बार किकर बोली। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी सज्जनों ने मेलाणा हूँ गौतम चंद्र राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नून प्रणाम, जय महादेव री, जय बाबा री सा और जय रघुनाथ जी री, जय श्री राम। तो दोस्तों, अब सुणो आपरे सामी आ बहुत ही अच्छी एक ज्ञान री बात। अर हुंकारो देवे चिंटू जी। तो चिंटू जी देखो, एक समय री बात है। सुनाओ। के वीर विक्रमादित्य राजा उजीणी रा बहुत ही सत्यवादी राजा हा। राजा। तो राजा वीर विक्रमादित्य बहुत ही रूपवान, गुणवान, बुद्धिवान और दयावान हा। हाँ। अब धीरे धीरे बातां रो समय बेगो ही जावे। एक दिन एड़ो है जको समय पियो, जको राजा वीर विक्रमादित्य आप काफी दिन तक है जको आपरे राणी सा रे महल खने गया कोई। अब राजा वीर विक्रमादित्य एक दिन रो समाजोग हुयो, अर आपरा खास घणी मानेतण राणी हा। हाँ, राणी। अब राणी सा रे महल में पूगा, राणी सा ही मन रे मायने देखो, एक पति पत्नी रो जोड़ो हुया करे है। हाँ सा। राणी देखन बोलिया, ओ पतिदेव राजा साहब, आप तो है जको मने भूलगा। अरे सा। अर मने आप तो कणा भी कोई याद ही नी करो कि आप तो इण चीज ने नी जाणो कि म्हारी अर्धांगिनी है, म्हारी राणी है, कि मैं भी म्हारी राणी हूँ कड़े सुख दुख री बात करूं। अरे सा। अब चिंटू जी उण टाइम में राजा वीर विक्रमादित्य देखन बोलिया, राणी सा देखो, मैं हूँ एक राजा, तो राजा रो काम हुए राज्य री प्रजा री रक्षा करनो। करो। तो म्हारे खने कोई एक काम नी है, मने हजार बातां रो ध्यान राखणो पड़े। अरे सा। तो उण टेम रे माई बातों बात रे मायने चिंटू जी राणी रे है जको जबान हूँ एक मुंडे मूं शब्द निकल। अब शब्द एड़ो निकलियो, ए राजा साहब, आप मने जको पसंद कम करो, इणो मतलब तो ओ हीज हुयो है। अर मने आप है जको कम चावो, तो एड़ा कई आप राजकुमारी चौबोली हूँ ब्याव करो। अब चिंटू जी आ कड़ी कई न राजा वीर विक्रमादित्य देखन बोलिया, बोलो राणी सा, काई कहो, पाछा कहजो तो। उण टाइम में राणी बोलिया, तो एड़ा थे म्हारूं प्रेम कम राखो हो, अर थारे कोई वार्ता हुयोड़ी है, अर राजकुमारी कोई चौबोली हूँ आप ब्याव करो काई? अब इतो कहवता टेम लागी ना राजा ने एकदम मन रे मायने यूं क्रोध आयो। आयो। ए राणी सा, और आपां एक राजा राणी पति पत्नी हां, आपण बीच रे मायने तीसरी आ बात है जको आपने नी कहणी ही। नी कहणी। अरे चिंटू जी, उण टाइम में राणी देखन बोली के राजा साहब, अर आप हचाणी कोई इण बात माथे कोई राजकुमारी चौबोली हूँ ब्याव करो? के चिंटू जी, उणी टाइम राजा वीर विक्रमादित्य एकदम गुस्से रे माई महल हूँ धम धम रवाने होये। अब रवाने हुया के ए राणी सा, अब आपने राजकुमारी चौबोली हूं मैं परणीजन, बीने परणीजन लेन आन इज बताऊं, आ री राजकुमारी। आ री राजकुमारी। अब चिंटू जी उणी टेम रे मायने राजा वीर विक्रमादित्य आई परान कचेड़ी में आपरो विश्राम करियो है। करियो। दूसरे दिन बात याद आई, नहा धो आपरा नित नेम कर परा, अर उठूं घोड़े माथे सवार होई पांचू शस्त्र ले परा। अरे तो सीधा इज राजकुमारी चौबोली रे है जको नगर रवाने होये। अब उठूं बैठा बैठा अठीनूं आपने केवूं, अर दिन एड़ो दो एक घड़ी दिन हो, अर अठीनूं राजा वीर विक्रमादित्य है न चौबोली रे नगर पहुंचिया है। अरे सा। अब नगर में पहुंचता ही पूछ्यो, रे भाई, थारे अठे राजकुमारी चौबोली है नी? अरे सा। के बे गांव रा कई लोग देखियो रे भाईड़ा, आदमी तो कोई ढंग रा ठीमर दिखे है। अरे सा। कयो सा, आप अठे किकर आया हो? अरे सा। के सा, मैं आयो हूँ के राणी उने राजकुमारी चौबोली हूँ है जको म्हारे ब्याव करनी मन रे मांई विचार आयो है। अरे सा। गांव रा कयो वो हुकम, आप है जको हो कुण? के मैं राजा वीर विक्रमादित्य। अरे सा। तो ए राजा साहब, जो राजकुमारी चौबोली बहुत ही तो हबाव री है तेज। अरे सा। अर जे रात रा चार पहर वे और बिण चार पहर में ही एक एक पहर हूँ जे उने चौबोली ने कोई बात हूँ है जको चुकलाई अर हुंकारो नी भरावे, तो सुबह दिन ऊगता ही बिने जेल रे माई बंद कर देवे है। अर बैठो पछे जेल में चक्की भली पीसो, अर बा पाछा किनी छोड़े कोई। वीर विक्रम मन में सोचियो के लेणा नाम ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है। नाथ रा। अर म्हारो नाम ही वीर विक्रमादित्य है। अर पराया दुख काटणी हूँ तो भगवान म्हारे में दुख थोड़ी पटकी। नी पटके। अब चिंटू जी अर अठीनू गढ़ रे न आगे पहुंचिया। के बे आगे सैनिक ऊभा पहरेदार। पहरेदार। पहरेदारां ने है जको देन बोलिया, रे भाई, अर पोल रो है जको गेट खोलो। बे कयो सा हुकम, आप हिद पधारो। अरे सा। मैं आयो हूँ थारे राजकुमारी चौबोली हूँ बात करने वास्ते। अरे सा। उण टेम रे मायने जको वे सारा ही देखिया, ओ हो हो, राजा विक्रम पधारिया है। अरे सा। अब चिंटू जी उणी टेम रे मायने राजा विक्रम आपरो घोड़ो तो पायगा में बधाई दियो है। अरे सा। तो उठे कांई नेम हो चिंटू जी के राणी जको बा राजकुमारी चौबोली ही नी, बीने मेल हूँ एन बे पावड़िया शुरू वे उण जागा एक ढोल मेलियोड़ो। अरे सा। अर उण ढोल रे एन खने एक बो बाजागर बैठो ढोल बजावणियो। अरे सा। अब कोई भी राजकुमारी चौबोली ने कह दे भाई चार पहर में चार बार बीने बोलाई देई, तो पहली बो ढोल रे डाको देवे। अरे सा। बोलन कही, ए ढोल बजावणिया राणा, अरे ढोली राणा थे ढोल बजावो, ताकि राजकुमारी ने पतो लाग जावे के भाई कोई न कोई राजकुमार हमें आयो है म्हारू ब्याव करने। अरे सा। अब उणी टेम रे मायने ढोल रे डंको लागो है, अरे राजकुमारी एकदम सतर्क हुई। अरे सा। दासियां ने पूछ्यो, ए दासियां, आज एड़ो कियो राजकुमार आयो है, जको आज ढोल रे जको डंको लगायो है? अरे सा। अब उणी टेम रे मायने अर राजकुमारी चौबोली देखन बोली, अर बिण आदमी ने म्हारे खने लेन आओ। अरे सा। उण टेम रे माय चिंटू जी राजा विक्रम ने चौबोली देखिया, ओ हो, वाह भाई वाह, कई सुशील और सुंदर भूप नरेश हा। अरे सा। राजकुमारी चौबोली मन में जाणियो रे, इत्ता है जको राजकुमार आया, पण आरे जैड़ो एक ही आयो कोई। नहीं। जणा चौबोली राजकुमारी देखन बोली, आपरो परिचय? के मैं हूँ उजीण नगरी रो राजा वीर विक्रमादित्य। अरे सा। अर राजकुमारी के, ओ हो हो, आओ राजा साहब, आओ राजा साहब, आपरो बहुत बहुत हार्दिक स्वागत है। अरे सा। अर आपरो नाम सुणियोड़ो के बहुत ही दानी और प्रतापी और न्यायधारी राजा हो। अर आपरे जैड़ो तो अदल न्याय दुनिया में कोई कर सके कोई। नहीं। अब देख न बोली, राजा साहब, एक बात पहली अठे हुण लेजो, म्हारी शर्त कांई है? अरे सा। बोलो। तो रात रा चार पहर हुवे है, अर चार ही पहर रे मांयने मने जो चार बार जको बतलाई दे, बोलाई दे चुकला न, अरे सा। वो धणी म्हारो प्राणनाथ पति बण सके। अर अगर चार बार मने चुकला नी बोलाई, तो उणने सुबह दिन ऊगता ही जेल में है जको बंद कर दे, न पछे उम्र भर बैठो चक्की पीसूं। पीसूं। अर आगे देख लो, 7.5 बीसी राजकुमार बुहारा रे मांय बंद करियोड़ा है। अरे सा। अर विश्वास नी वे तो जान निजर ऊं देख लो। अरे सा। राजा वीर विक्रमादित्य मन में सोचियो, करण आळो तो ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रो नाथ है, पण आज तांई राजकुमारी अर चौबोली ने कोई मिलिया तो बिना विद्या आळा राजकुमार कोई आया अठे। अरे सा। अर म्हारे तो भगवान री है मेहरबानी, अर चार वीर है जको म्हारे बस में करियोड़ा है। अरे सा। अब वो राजा खुद ही मन में जाणे, दूजा ने तो कहवे नी। अरे सा। उण टेम रे मांयने चिंटू जी, अर अठीनूं बातां करता करता सिंझिया री टेम हुई है। अरे सा। अर उण टेम में वीर विक्रमादित्य रे वा राजकुमारी देख न बोली, सा, आपणे अठे मेहमान आयोड़ा है, बढ़िया अच्छो है जको गरम पाणी लान देवो, जको हाथ मुंडा धोई लेवे। अरे सा। अर आपरो धूप दीप करे जको आने बढ़िया आसण लान दे ये। अब आपरो नित नेम कर परा, अर राजा वीर विक्रमादित्य बैठा तो दासियां लाई भोजन रो थाळ, अच्छी तरह बढ़िया है जको बाने भोजन जिमाई है। अब भोजन जीमन रिया, अठीनूं आपने केवूं होपो पड़णी टेम होण लागी कि भाई अब पहलो पोर है जको बेवे है। उण टेम में राजकुमारी देखन बोली, ए राजा साहब, रात रा चार पहर वे है और चार ही पहर रे मांयने जे चार बार मने आप चुकला अर बतलाई दी, बोलाई दी, तो मैं आपरी पत्नी बण जाऊंला। अर जे चार पहर में नी बोलाई तो थारी होच ले जो बे 7.5 बीसी राजकुमार बैठा है, बांरो स्टाफ बणनो पड़ेला। अरे सा। अब उण टेम में वीर विक्रमादित्य आपरा इष्ट ने याद कर अर चिंटू जी देखन बोलिया, हे वीरां, अर वीर आज म्हारो थे साथ देजो। देजो। आज मैं राजकुमारी चौबोली रे महल रे मांयने जको आन बैठो हूँ। बैठो हूँ। उण टेम रे मांय चिंटू जी बे चार वीर आया जको बे राजा ने तो दिखे। अरे सा। पण दूसरा ने बे दिखे कोई नहीं। अब बे होळे कान कह्यो, बोलो राजा साहब, के एक तो यूं करो, इण चौबोली रो ओ पिलंग है जको इण पिलंग रे मांय थारी आत्मा इणमें बड़ जाओ। अरे सा। दूसरा ने कह्यो, थूं यूं कर, ओ पाड़ घड़ो पड़ियो पाणी रो, इण घड़े रे मांय थारी आत्मा ने फिट कर दे। अरे सा। अब उणी टेम रे मांयने आपने केवूं, अर तीसरा ने जको चिंटू जी राजा वीर विक्रम देखन बोलिया है। अरे। अब चिंटू जी तीसरा वीर ने कह्यो, अर महल रे बारी रे माथे खिड़की लागोड़ी ही, उण खिड़की रे मांयने उण वीर री आत्मा घुस। अर चौथोड़ी आत्मा ने वीर ने कह्यो, तू इण चौबोली राजकुमारी रे नवलखो हार फेरियोड़ो है, इण हार में सूक्ष्म रूप हूं तू थारी आत्मा है जो फिट कर दे। अब चिंटू जी अठीनूं है जको बे वीर हामी बैठा, अर राजा ने ठा के वीर है जको मने बात रो जवाब दे। हाँ सा। उण टेम रे मांयने आ चौबोली देखन बोली, राजा साहब, रात रा चार पहर हुए है। अरे। और चारों ही पहर में मने चार ही बार में बोलाई देवो तो हूँ थारी पत्नी बणूंला। हाँ सा। अर नी बोली तो आपने मैं कैद में बंद कराई दूंला। अरे सा। अब पहलो पोर चाले उण टेम रे मांय चिंटू राम जी, मुलेश जी, कांई हुयो है। हाँ सा। राजा वीर विक्रम ने तो ठा ही के भाई म्हारे तो ए वीर है जको रक्षा करण आळा है। हाँ सा। अर देखन बोलिया, अरे पलंग राजा, अरे राणी, ए राजकुमारी चौबोली तो है जको भाई मने बतलावे नी, नी बोले है। अरे। पण हमें बैठा बैठा जागता रात बड़ी दोरी कटे। हाँ सा। तो पिलंग हामी बोलियो, पिलंग में तो वीर री आत्मा ही। अरे सा। देन बोलिया, बोलो राजा साहब। तो के थूं कोई एड़ी मने कहाणी सुणा, जको इणूं एक दो पहर तो कटे। हाँ सा। उणी टेम रे मांयने, पलंग रे मांयने वा वीर री आत्मा आई। अरे। अर देन बोली, राजा साहब विक्रम, अर मैं आपने एक बहुत ही अच्छी कहाणी सुणाऊं। हाँ सा। आप हुंकारो भरिया जाजो। अरे। राजकुमारी चौबोली मन में जाणियो रे, आ रा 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 रा, राजा विक्रम इतो कांई दानी, प्रतापी कन चमत्कारी है। हाँ सा। जको म्हारो सेज रो पिलंग है, जको बोलणो हरू होगो। अरे सा। अब उण टाइम में मुलेश जी, अरे बो चौबोली रो पलंग रे मांयनूं बिण वीर री आवाज आवे, बा बिने ठा नी। हाँ सा। हुणो राजा साहब, आप हुंकारो देवो ना, आपने बहुत अच्छी एक कहानी सुणावां। अरे सा। अब बो पिलंग रे मायने वीर री आत्मा देखन बोली के एक नगर रे मायने राजा, एक आपने केवूं राजा रो तो राजकुमार। हाँ सा। अर एक सेठ रो लड़को, जको बचपन नूं ही बे, जको आपने केवूं बारे इतो प्रेम हुयो हो। अरे। क्योंकि राजा साहब री है ना हवेली रे कने सेठां रो हो घर। हाँ सा। अर राजा साहब रे खास मुनीम हा बिण लड़के रा पिता। अरे सा। तो राजकुमार और सेठ रो लड़को हगे भाई ही बत्ता रेवे। रेवे। अब एक दिन रो समाजोग हुयो न सेठ रो लड़को देखन बोलियो, ए भाई साहब राजकुमार जी, अर म्हारे पत्नी ने मैं लावणे वास्ते म्हारे ससुराल जाऊं। अच्छा। तो एकला ने तो मने ही मन में हंको आवे। अरे। और थे घणा ही राजकुमार हो, पण म्हारे तो हगा भाई बत्ता हो। अच्छा। म्हारे हाथे थे हाल जावो जको थारे खातरदारी में कोई फर्क आवे कोई नहीं। तो राजकुमार कह्यो, रे भाई सेठ, तू थारे हासरे जाई, एक रात रेई, दो रात रेई, तो थारे बिना मने तो आवड़े नी। हाँ सा। अर आपणे इतो प्रेम है कि आपणी शरीर दो है, पण आत्मा एक है। हाँ सा। अब उण टाइम में मुलेश जी, अर उणे बो पिलंग रे मायने बा वीर री आत्मा तो कहानी केवे न राजा विक्रम हुंकारो देवे। हाँ सा। तो बो पिलंग मूं वीर आत्मा देखन बोली, राजा साहब, अर उण टाइम में राजकुमार और सेठ रो लड़को उठूं रवाने हुया, बेता बेता बिण सासरालो गांव अर खुद रो गांव रे न आधेटे पूगा। हाँ सा। अर इण सेठ ने चिंता हुई, सेठ रे लड़के ने, भाईड़ा, म्हारे भाईयों तो बत्ता है राजकुमार जी। अरे। अर म्हारे हारिया जे आंरी खातरदारी अच्छी नी करी, अर अच्छा भोजन अर अच्छा बिस्तर बीजा हाजर नी करिया। हाँ सा। तो राजकुमार मने ओळबो देई, कही रे बेटी रा बाप, एड़ा घर में मने के वास्ते लेन आयो? हाँ सा। मैं एक राजा रो राजकुमार हूँ, अर हाव मने तू बेकदर राख दियो। अरे सा। तो जे राजकुमार री अच्छी खातिर नी होई, तो हूँ तो पाछो मुंडो बतावे जड़ो रहूं कोई। नहीं। अब वो मन में चिंता करतो करतो बेवे मुलेश जी, एने उजाड़ रे मायने मार्ग रे कने ही एक मोटो महाकाली रो मंदिर आय। अब उण मंदिर ने देखन ओ सेठ रो लड़को विचार करियो, बड़ो सुबुद्धि हो। करियो है। ए राजकुमार भाई, थे अठे इण वृक्ष नीचे बैठो। बैठो। और मैं जाऊं जको थोड़ो अठे देवी रे मंदिर में पर नमस्कार करन आऊं। हाँ सा। राजकुमार कह्यो रे, जणा मैं ही हालूं? नहीं सा। इण मिंदर रो कायदो है कि सिर्फ एक एक जणो जाय और कोई भी देवी हूँ आपरी कामना मांग सके। हाँ सा। अब वो राजकुमार ने तो बठे बांध दिया और मंदिर में जान कह्यो, हे मातेश्री जगत जननी जगदम्बे, मैं राजकुमार ने म्हारे सासरे पड़कन हाथे ले जाऊं हूँ। हाँ सा। अर थे एड़ो आशीर्वाद देजो, एड़ी कृपा करजो, जको म्हारे सासरिया राजी हो, इन म्हारूं ही बत्ती राजकुमार री खातरदारी न सेवा करी। हाँ सा। अर जे राजकुमार री सेवा हकरी करी, तो म्हारो है जको मायनो रह जाई। अर पाछो आवतो मातेश्री, मैं म्हारो शीश काट, अर आपरे है जको बत्तीसो चाढ़ एलो, मैं म्हारी बलि दे देऊं, पण आप म्हारी रक्षा करजो। हाँ सा। ए म्हारा वचन है। अरे। अब देवी री मूर्ति रे आगे वो वचन देई परो, अर सेठ रो लड़को है जको पाछो राजा रे लड़का रे हाथे रवाने होय। अब मुलेश जी, एन सेठ रे लड़के रे सासरे पूगा तो बहुत अच्छी खातरदारी करी, हाळा पचा पावड़ा हामी आया। हाँ सा। रामा समा करिया बढ़िया, आपने केवूं हूतरा माचा ढाळ परा। हाँ सा। अर ऊपर नवा घासिया बिछाया है, अर ए बढ़िया रजाइयां ओढ़ने दे। और वे बोलन केवे सा, देखो, के थे तो जीजो साहब भाई आवो ही उम्र भर, हाँ सा। पण राजकुमार पहली बार पधारिया जको आंरी सेवा में कीं फर्क नहीं आणो चाहिए। अरे सा। अब मुलेश जी, राजकुमार री 2 दिन अच्छी खातरदारी करी। करी है। अर सेठ रो लड़को देखन बोलियो, हे माँ जगदम्बे, म्हारी थे लज्या राख दी। हाँ सा। अर राजा साहब रे कंवर रे कोई सेवा में कमी आई कोई नहीं। अब उठूं मुलेश जी दूसरे दिन पाछा बे रवाने हुया। हाँ सा। अब वो सेठ रो लड़को गिचर बिचर, गिचर बिचर, बिनो वो चेहरो फीको पड़ियोड़ो। अरे। ए भगवान, के बचन चूका सो नर मुआ र कौवा मुआ मत जाण, कहा था शमशेर का राजा खेंची तीर कमान। अरे सा। तो देवी रे आगे जे मैं बचन हार हो जाऊं तो जीव में सार है कोई नहीं। अब एन देवी रे मंदिर कने पूगा। हाँ सा। अर उण टेम में वो देख बोलियो, ए राजकुमार जी, अर अठूं जावता टेम मैं देवी हूँ एक कोई मन्नत मांगी ही। हाँ सा। के देवी माँ, मैं पाछो आवतो आपरे अठे नमस्कार करन पछे जाऊं। हाँ सा। तो थे अठे थोड़ी देर रुको। अब विण सेठ रे लड़के री पत्नी अर राजकुमार तो है जको एक वृक्ष नीचे बैठगा है। हाँ सा। और सेठ रो लड़को सीधो ही देवी रे मंदिर में गियो है। अरे। अर जाय परो न कह्यो, हे मातेश्री, अर मैं म्हारे दियोड़े वचन ने मैं तोड़ूं कोई नी। हाँ सा। हाथों हाथ मंदिर में महाकाली रे जको आपने कहूं एन मूर्ति रे कने आ सिरोही री तलवार पड़ी। हाँ सा। म्यान ऊं बारे काढ परी, अर ओ तो सेठ रो लड़को फट देती रो आपरो सिर काट न देवी रे आगे चढ़ाए। है। तो मुलेश जी सिर चढ़ायो जणा तो पछे वो खत्म तो होणो ही छो। हाँ सा। अर देवी बिनी है जको बलि ले ली। अरे सा। अब आधो घंटो, घंटो अडीकिया। राजकुमार देन बोलियो, बींदणी सा, आप अठे बैठा रो। अर म्हारो भाई आयो कोनी, हूँ जान नी हो तो निंगे करूँ। हाँ सा। अर मंदिर में दर्शन करने गयो, नी तो टेम कीकर लागी। अरे सा। अब राजकुमार एन मंदिर रे आगे आइन मांई गेट रे मांयले बड़ गया है। हाँ सा। अर आगे बारो मित्र वो सेठ रो लड़को खत्म होयोड़ो पड़ियो। अरे सा। अरे राजकुमार थर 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 धूजण लागा, रा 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 रा, देखो केड़ो तो प्रेमी रो आपां हाथ कर मित्र रो न आया हा। हाँ सा। अब दुनियादारी ओगणगारी जाने भेद मत दीजे, क्यों के दुनिया छड़िया नहीं हंसे न पाले नहीं हंसे है। हाँ सा। अब दुनिया बात आ करी के राजकुमार री नीति खराब होगी अर सेठ री पत्नी ही सुंदर। हाँ सा। जको सेठ ने खत्म कर परो, अर राजकुमार रे ही मन में राखनी म्हारी पत्नी बणाऊं। हाँ सा। जको धर्म भाई हो न प्रेमी हो तो ही बिने खत्म कर दियो है। तो दुनिया मने बदनाम कर देई, अर अब मैं तो मुंडो बतावे जेड़ो रियो कोई नहीं। अब उणी टेम राजकुमार ने मुलेश जी ऊबा ऊबा ने सगम आई, अर बा हागे तलवार ले, अर सेठ रे लड़का आले ज्यों ज्यों आपरो सिर काट न देवी रे अर्पण कर दियो है। तो बांरे कपड़ा दोनां रे एक तरह रा फेरियोड़ा, राजकुमार रे सेठ रे लड़के रे। हाँ सा। अब आ वा उण सेठ रे लड़के री पत्नी आधो घंटो अडीकी, 1 घंटो, 1.5 घंटो हुयो। हाँ सा। अर दोफार दिनूं पाछो है जको धीरे धीरे सूर्य ढळण लागो। अरे सा। आ मन में जाणियो पति देव ही नी आया, हाथे राजकुमार जी बे ही पाछा नी आया। अरे सा। तो ए कोई मंदिर में जाइन कोई बार बरानी पल लगाई ली, हुयो कांई। हाँ सा। अब मुलेश जी उण चौबोली राजकुमारी रे पलंग रे मायने बा वीर री आत्मा बोले है। हाँ सा। अर राजा विक्रम हुंकारो भरे है। अरे सा। अर राजकुमारी चौबोली हामी सेज माथे बैठी है। बैठी है। उण टाइम में वो वीर देख न बोलियो, ए राजा साहब, उणी टाइम में बा सेठ रे लड़का री पत्नी फटाफट मंदिर गई है। अरे सा। मंदिर रे पावड़िया चढ़ न बगेरणा में झांकियो है। झांकियो है। आगे आपरो पति अर राजकुमार दोनां रा ही बे सिर कटियोड़ा अन बे धड़ पड़ी। हाँ सा। अर आ तो एकदम थर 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 धूजण लाग गई है। आ रा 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 रा, हे माँ जगदम्बी, थारो मंदिर है। अर म्हारो पति मने लेवणे वास्ते आयो न मैं म्हारे ससुराल जावती ही। हाँ सा। अर माँ तू राजकुमार और म्हारे पति दोनां री तू बलि ले ली। अरे सा। तू दोनां ने भक्षण कर लिया। हाँ सा। अब एकदम आ मन रे मायने इने क्रोध आयो, अर के बा हागे इज तलवार है जको दो हाथ रे माय उठा मन में होचियो, म्हारे पेट रे मायने सीने रे माय घाव मारूं, जको मैं ही म्हारे पति रे हाथे बैकुंठ पहुंच जाऊं। अब मुलेश जी वा सेठ री लड़की बहुत ही पतिव्रता नेम राखण आली ही। हाँ सा। उण टेम रे माई बा तलवार ले न यूं जोर ऊं उपरंगी के म्हारे पेट में है जको मैं तलवार रो घाव मारूं जो मैं मर जाऊं। हाँ सा। उण टेम रे मायने एकदम आकाशवाणी हुई, देवी माता रो चमत्कार हुयो। हाँ सा। अर आवाज लगाई के भाई नहीं, यूं कर, अर देवी माता प्रकट होइन बा तलवार हाथ मूं पकड़ ली है। अब बा तलवार पकड़ियोड़ी, पण बिने बा दिखे नी कि भाई तलवार पकड़ी कुण। हाँ सा। आ सेठ री लड़की देखन बोली, ओ थे हो कुण? अर तलवार म्हारे हाथ मूं खोस ली। हाँ सा। उण टाइम में मुलेश जी देखन बोली, मैं हूँ महाकाली। हाँ सा। अर देख, दो तो आगे अठे बलि दे दी आपरे हाथूं। हाँ सा। अर तीसरी ने मैं थने बलि देण दूं कोई नहीं। आ देखन बोली, हे माँ जगत जरणी, हमें मैं नी तो जान पीर में मुंडो बतावे जेड़ी री। हाँ सा। अर नी म्हारे सासरिया ने जान मैं म्हारो मुंडो बता सकूं। हाँ सा। मने तो पूरी दुनिया आ ईज केई के आ बहुत ही कट्टर, दुष्ट और बदचलन औरत है, जको आपरे पति ने ही मार दियो, अर हाथे राजकुमार हो जको बिने ही मार दियो है। तो म्हारे माथे तो बदनामी आयगी मातेश्री, अब मैं जीवन कांई करूं? हाँ सा। उण टाइम में देवी माता एकदम आकाशवाणी करी, ए बाई, तू यूं कर, थारे पति रो सिर है जको उणी खुद री धड़ माथे जोड़ दे। हाँ सा। ए राजकुमार रो सिर है जको ही बिणी खुद री धड़ माथे जोड़ दे, दोनां रा सिर जोड़ दे। अरे सा। अर सिर जोड़ न ओ कलश पड़ियो, इण मूं छांट बरता होता ये दोनूं बैठा होय जाई। अब इतो कह्यो तो अठीनूं तो मुलेश जी आ चिंता में ही। हाँ सा। अर जीवता करणो कह्यो जणे मन में खुशी होगी। अरे सा। अरे मुलेश जी, आ सेठ री पत्नी एकदम खुशी रे मारी ने हक्की बक्की तो हुयोड़ी ही। हाँ सा। अब राजकुमार रो जको सिर हो, वो तो सेठ रे लड़के रे ने धड़ रे माथे लगाई दियो। हाँ सा। अर आपने कहूं जको सेठ री बा धड़ ही, उणे माथे राजकुमार रो सिर लगाए। अब सिर लगाई न कलश मूं छांट बरतावता ही एकदम दोई खड़ा होई परान मुछियां रे ताव लगायो। हाँ सा। अर देखन बोलिया, अर थे अठे लारे कीकर आया? के पतिदेव, हमें अठूं टेम माथे घरे पद जावो। अब आ मन में विचार करे रे, म्हारो पति कियो है? अरे सा। है? के क्योंके धड़ तो ही राजकुमार री। हाँ सा। अर सिर हो उण सेठ रे लड़के रो। अरे सा। अर राजकुमार री धड़ रे माथे तो सेठ रो सिर, अर सेठ री धड़ रे माथे राजकुमार रो सिर। हाँ सा। तो मुलेश जी उण पलंग रे मांयनूं अर वा वीर री आत्मा देखन बोली, ए राजा साहब, अब उण जागा है जको बा सेठ री पत्नी धर्म संकट रे मांय पड़ गई है। जणा बा कह्यो, भाई हालां कठे न्याव करावां। हाँ सा। अर म्हारूं गलती तो होगी, अर गलती रे मांयने अठीला रो सिर अठीने जुड़गो। हाँ सा। अब वो सेठ रो लड़को तो कहे, म्हारी पत्नी है वो जको राजकुमार री बा धड़ ही। हाँ सा। अर सेठ री धड़ ही जको वो राजकुमार, वो कहे म्हारी पत्नी। हाँ सा। बांरे आपस में झंझट पड़ियो, आ सेठाणी कह्यो, हमें म्हारो पति मैं किने मानूं? हाँ सा। तो वो वीर देख बोलियो, राजा विक्रम, अर हमें आप बताओ के बिनो पति कुण है? अरे सा। के राजा वीर विक्रम देखन बोलिया, रे, अरे पिलंग देवता। अरे सा। अरे भाई, म्हारे हिसाब तो वो जको बा धड़ ही नी। हाँ सा। बिण धड़ आळा री आ पत्नी रे। अरे सा। है के सेठ री धड़ ही, अर ऊपर सिर हो राजकुमार रो। हाँ सा। तो सेठ री धड़ ही जके नी आ पत्नी रे। अरे। अब बा वीर विक्रमादित्य रे तो राजकुमारी ने बोलावणी ही। हाँ सा। के एकदम रीस में धुमझाळ होय न राजकुमारी चौबोली देख बोली, वाह सा वाह, इतना दिन तो मैं नांव हुणियो थारो। हाँ सा। के राजा वीर विक्रमादित्य बड़ा न्यायधारी राजा है। अरे सा। ए राजा, चार खूंट में थारी शोभा है। हाँ सा। ए थे एड़ा न्याव करो, थारो न्याय रो थाने ध्यान कोई। अरे सा। राजा देख बोलिया, क्यों? तो के धड़ री कीकर होई पत्नी? अरे सा। धड़ तो है जको ही आपने कहूं बिने सेठ री। अरे सा। अर सिर हो राजकुमार रो, जण बिनी पत्नी वे कोई नहीं। आ हात फेरा खाया सेठ रे लड़के हूं। हाँ सा। तो जकनो सिर हो नी, बिनी है जको आ पत्नी रेई, अर धड़ आळा री पत्नी रेवे कोई नहीं। अर इणमें मने बोलणो पड़ियो, थे बात रो न्याव सही नी करियो। हाँ सा। अरे राजा वीर विक्रमादित्य ताळी बजाई, हाँ, राजकुमारी चौबोली ने बिचे बोलाई दी मैं तो। हाँ सा। अरे राजकुमारी देखियो, आ रा रा रा, मैं घणो ही ध्यान राखियो अरे सा। के हूँ एक शब्द री नी तो हुंकारो देऊं, नी बोलूं। अरे सा। पण ए तो बात ही राजा एड़ी करी जको मने रीस आई, ए रीस रे मायने मैं तो बिचे बोल। अब मुलेश जी राजा वीर विक्रमादित्य देखन बोलिया, बजाओ रे ढोली राजा ढोल। अर राजकुमारी चौबोली बोली है पहलो बोल। अरे सा। अब पहलो पोर ही ढलगो उण टेम रे मायने मुलेश जी। अर एक बार है जको पहले बोल रे मायने राजकुमारी ने बोला जी है। राजकुमारी कहो, राजा, चाहे भले थे की कहो, मन में राजी मत हो। हाँ सा। अजे तीन पोर रात रा पड़िया है, अर हमें मैं पक्की बात धार ली, हमें नी तो हूँ हुंकारो देऊं, अर नी कोई बात ने खरी खोटी कहूं। अरे सा। अब राजा विक्रम पाछो आपरो वो दूजोड़ो वीर घड़े रे मांय हो। अरे सा। देखन बोलिया रे, ए जको घड़ा आप थे कुंभ हो, जळ रो है जको भाई थारो मांय बासो है। हाँ सा। ए जळ देवता, ए कुंभ राजा, और एक पैड़ तो है जको पिलंग राजा कढाई दी म्हारी। हाँ सा। अब दूजोड़ी पैड़ चालू हुई है तो थे कोई म्हारे साथे बातचीत करो, हथाई करो, जो अपणो समय पास हो रो वे। हाँ सा। तो उण घड़े रे मांय तो वीर री आत्मा ही। अरे सा। अब वा वीर री आत्मा देखन बोली, हे राजा वीर विक्रमादित्य, और आप और रानी चौबोली, राजकुमारी चौबोली दोनों ही सुणो। हाँ सा। अर मैं आपने एक छोटी कहानी सुणाई। अब राजा विक्रम तो हुंकारो देवे, अर वो पाणी रो घड़ो है जो बीमूं वीर री बा आवाज आवे। हाँ। अब मुलेश जी उण घड़े रे मायने बा वीर री आत्मा बोले। बोले। हे राजा विक्रम, मैं आपने एक बहुत ही पौराणिक कहानी सुणाऊं। हाँ सा। के एक है जको आपने कहूं साहूकार रो लड़को। हाँ सा। तो बिनो पिता उणे पूरी नगरी रे मायने जको दुकानदारी अर ब्याज धंधो करे। हाँ सा। तो बिण नगरी में उण साहूकार रे जको लड़को वो कांई करियो के तीर्थ माथे गियो हो। गियो है। अर उण जगह बिणी नगरी रे राजकुमार अन हाथे सैनिक हा, बे गंगा जी रे उठे that माथे पहुंच गया है। तो उण जगह बे धर्म भाई बणिया। अर गंगा रे मांय संकल्प लियो के भाई आज हूँ है जो साहूकार रो लड़को अर राजा रो राजकुमार दोनों धर्म भाई बणिया है। बणिया है सा। तो ए दोनों सगा भाइयां हूँ तो बत्ता रेवेला। हाँ सा। अर उण दिनों बारे इतो प्रेम हुयो जको आपने कहूं एक दूजे हूँ आधो घंटो ही अलगा रह कोई नहीं। अब राजकुमार अर वो साहूकार रो लड़को चौवटे रे मांय बैठा हथायां करे। करे। उण टेम रे मांय उण साहूकार रे लड़के रा पिता देखन बोलिया, ए बेटा, ओ हमें यूं कर, थारे माँ है जको भाई थोड़ी आंरी तबीयत सही कोनी है बूढ़ा। हाँ सा। अर तू जा जको बेटा बीनणी ने लेन आ जा। अरे सा। है के तू है जको अपणे बीनणी ने लेन आ जा। हाँ सा। अब चिंटू जी उण टेम रे मायने राजकुमार बीने देखी साहूकारणी ने। अरे सा। अरे रूपवान, गुणवान, बुद्धिवान, बहुत ही सुंदर ही। राजकुमार एकदम सेज माथे बैठा होय अर देखन बोलिया, बाला तू कुण है? के सा, मने राजकुमार जी पहचाणो कोनी? अरे सा। नहीं सा, मैं तो म्हारी जिंदगी में थाने पहली बार देखिया। तो मैं हूँ आपरे मित्र उण साहूकार री पत्नी। पत्नी। है के उण साहूकार री पत्नी हूँ। और आपरे जको पहला कांई वचन करियोड़ा हा। अरे सा। कांई वचन? के जकनो ब्याव पहला होई दोई मित्रां मूं, वो पहली रात आपरी पत्नी ने मित्र खने भेजेला। अरे सा। तो म्हारा पतिदेव कह्यो के म्हारे अन राजकुमार जी रे आ बात हुयोड़ी, इण वचन हार मैं हूँ कोई नी। नहीं। ए राजकुमार, आ मैं आई हूँ आपरी सेवा रे मायने, जो कुछ आप मने कहो आपरी मैं दासी हूँ। दासी। अब देखो चिंटू जी, भगवान एड़ी राजकुमार ने सुमत दी। अरे सा। राजकुमार बैठो अन सीधे देन बोलिया, ए म्हारी छोटी बहन, थारे और म्हारे बहन और भाई रो रिश्तो है। अरे सा। और बचपना में हा, अर म्हे दोई धर्म भाई हां, म्हारे प्रेम हो ज्यादा। अर मिसकरी मिसकरी में म्हारूं आ बात कहीज गी। पण मैं एक राजा रो राजकुमार हूँ, अर कोई दूसरो भी ओ एड़ो पाप करे तो बिने तो राम जी माफ करे कोई। नहीं। और थारो बहन शील धर्म मैं तोड़ूं कोई। नहीं। है के आप तो कह्यो नी के पहली भेजणी म्हारे महल में, तो के बहन तू आई नी, जको ही मैं पाप रो भागी हूँ। अर ज्यूं आई ज्यूं बाई तू पाछी रवाने हुजा। अब राजकुमार खड़ो होई परो ने बिने माथे ऊपर हाथ फेरियो। फेरियो। के आज हूँ तू म्हारी बहन है, घणो ही म्हारे धर्म भाई री पत्नी है, पण म्हारे तू सगी बहन हूँ बत्ती है। बत्ती। अर भले कोई लोग देखी रात रा तो अच्छो नी लागे। अर ए बहन, तू अब अठूं पाछी रवाने हो जा। हो जा। अब उण टेम में चिंटू जी आ देख न बोली, सा, म्हारे पति रो वचन राखणो, के म्हारे भाई रो ओ वचन पूरो मैं मान लियो। मान लियो। पण ए बहन, मैं थारे साथ में पल्लो बींटूं तो मने राम जी माफ करे कोई नहीं। अब वा साहूकारणी रवाने होण लागी। अर राजकुमार कह्यो, बहन रुक। बहन है जको भाई रे घरे आई है तो कुछ न कुछ भाई रो फर्ज हुया करे। हुया करे। अब चिंटू जी हाथों हाथ राजकुमार कांई करियो, तिजोरी रो ताळो खोल परो, अर बिने मांयनूं अठी अठी जोयो, दूजो तो कीं मिलियो कोई नी। नी मिलियो। एक मोटो थाळ हो, बिण थाळ रे मांयने रिपिया न मोहरां, अर हीरा न मोती हा जको बो तो टोखी देन थाळ भर दियो। अब वो थाळ भरन कह्यो, ए ले बहन, ओ थारे भाई री तरफ हूँ आ थने भेंट है। भेंट। अब वा साहूकारणी बड़ी राजी हुई, ए भगवान ईश्वर, तीन त्रिलोकी रा नाथ, म्हारो पतिव्रता रो जको धर्म हो, जको ही थे म्हारो बचाई लियो। बचा लियो। अर म्हारो शील हरण नी हुयो, अर म्हारे पति री बात ही रेगी। रेगी। अब आ उठूं पाछी रवाने हुई, आ मन में होचियो रे, चोरां ने मैं वचन then I. आई। के म्हारे पति रो वचन निभाइन पाछी मैं आऊं, अर ए म्हारा वचन है, थे मने पाछी आवते ही लूट लेजो। लूट लेजो। अब चिंटू जी बा उण वीर री आत्मा घड़े रे मायने बैठी बोले न राजा विक्रम हुंकारो देवे है। देवे। अर हामी चौबोली रानी बैठा बैठा, राजकुमारी हुणे है। हुणे। उण टेम रे मायने अर वा आत्मा देखन बोली, हे राजा साहब, बा साहूकार री पत्नी उठूं बो हीरा पन्ना रो थाळ लेन रवाने हुई। हुई। एन गांव बारले पासे बे चोर बैठा, बा चोरां रे खने गी। गी। अर जावते ही कह्यो, लो भाई, एक तो ओ थाळ भरियोड़ो मोहरां न रिपिया न हीरां ऊं। हीरां ऊं। अर फट देती रो आपरो वो रकड़ी सेट न ए तिमणिया न बजरकंठी खोल खोल न थाळी में मेलण लागी। मेलण लागी। के वां में वो एक चोर ढंग रो बो देन बोलियो, ए बाई, तू काई करे, पहली मने तू बात बता। अर थू हमें इण रात रा एक, मतलब, जवान अवस्था रे मायने, अर तू 20 साल री अवस्था में इण गांव रे मायने तू एक वधू बणन आई है। आई। अर थू बेटा रात रा हिद गी, आ बात बता मने। बता। अर चिंटू जी आ देख न बोली, ओ मत पूछो। मत पूछो। तो बाई, मैं थारे साथ में कोई पाप री दृष्टि मैं नी धरां हां। नी देवां। थू म्हारे बहन बेटी जेड़ी है, मने तू थारो वचन काई हो जको बता। बता। जणा चिंटू जी बा आत्मा, वीर री आत्मा देख बोली, हे राजा विक्रम, और जिण टेम में आ साहूकार री पत्नी देखन बोली, देख बोली। ए भाई, थे चारूं ही घणा ही चोर हो, पण म्हारे तो भाई जेड़ा हो। और अब चिंटू जी उण टेम में आ कह्यो, हुणो रे भाई, हुणो। म्हारो जो पति है साहूकार रो लड़को, अर राजा रो कंवर आपस रे मांई धर्म भाई बणियोड़ा है। बणियोड़ा। तो ए बचपन रे मांई नहीं यारे ठेठ ऊं प्रेम हो न आज ही प्रेम है। प्रेम है। तो थे तो चारूं म्हारा भाई जेड़ा हो, थाने मैं बात बताऊं, म्हारे पति रे न राजकुमार रे बात हुयोड़ी के जकनो ब्याव पहला होवेला। वेला। वो आपरी पत्नी ने पहली रात आपरे मित्र खने भेजेला। भेजेला। तो इण वास्ते म्हारो पति पहला म्हारूं ब्याव कर लियो, ए राजकुमार अजे परणीजिया कोनी। कोनी परणीजिया। जणा मैं राजकुमार रे खने गई। गई। तो बाई पछे राजकुमार के, राजकुमार फट देती रा सेज माथूं बैठा होई परा, अर म्हारे सिर माथे दोई हाथ रखन कह्यो, हे बाई, तू म्हारी बहन हूं बत्ती है, अर वो ओ हीरा पन्ना रो मोहरां ऊं थाळ भरन मने दियो है। दियो। तो भगवान री मैं भगत हूँ, अर भगवान म्हारी एड़ी लज्जा राखी, जको राजकुमार म्हारे साथ में पाप नी करियो। नी करियो। अर बहन ज्यूं समझ न म्हारी रक्षा करी। करी। है के मने बहन समझ, अर पाछी विदा करी न कह्यो, ए ले बाई, ए म्हारी तरफ ओ सोनो न हीरा पन्ना रो थाळ ले जा। ले जा। तो ए लो, हमें थाने मैं ओ थाळ भरियोड़ो माया रो ओई देऊं, अर म्हारो गहणो है जको ओ हगळो थे राख लो। राख लो। अब उणी टेम रे मायने अर चिंटू जी बे चारूं चोर देखन बोलिया रे, आदमी के बेता ही हा निकल जा, कोई 1 मिनट रो ही ठा पड़े कोई। आ देखो पति रो वचन राखणे वास्ते अर केड़ी पतिव्रता आपरी जान री बाजी लगा राजकुमार रे कने आ गी है। तो धन्यवाद उण राजकुमार ने जको इने पाप री नजरूं तो देखी कोनी। अर बेन समाना समझ अर इनो शील धर्म राख दियो अन इने पाछी भेज दी। भेज दी। तो ए बेटी रा बाप, एड़ी सती स्त्री है, इने आपां लूटां कोई नी, इने अबे अठूं जाण दो। जाण दो। के है, के है करी, आ अपणी बहन बेटी जेड़ी जे, आपां इने लूटां कोई। नहीं। अब उणी टेम रे मायने आपने केऊं चिंटू जी, अर बा घड़े रे मायने उण वीर री आत्मा ही। आत्मा ही। अर बा वीर री आत्मा देखन बोली, हे राजा साहब, अब बा उण साहूकार री पत्नी पाछी आपरे पति रे कने आयगी। आयगी। अब पति रे कने आई, अर उण टेम रे मायने बतावो के अब इण मायने जको भलो कुण हो? कुण हो? के है कुण, भलो कुण हो? कुण हो? उणी टेम रे मायने आपने केऊं, अर राजा वीर विक्रमादित्य देखन बोलिया के राजकुमार बहुत ही अच्छो हो। अरे सा। अर के एकदम है राजकुमारी उण चौबोली ने रीस आई। अरे सा। रेन बोलिया, ए राजा विक्रम, आप न्यायधारी राजा हो, अर एड़ी बातां करो जको आपने शोभा देवे कोई। नहीं। राजा विक्रम कह्यो, किकर राजकुमारी चौबोली? तो के वो बड़पन राजकुमार रो नी हो। अरे सा। है? के वो बड़पन राजकुमार रो नी हो। ए राजकुमार तो घणी उठूं पाछी भेज दी ही। भेज दी। अर जे बे चोर बिने लूट लेवता, अर बिने मार भी देता, अन बिनो शील हरण ही कर देवता हा। कर देवता। पण बे चोर तो बिने कीं लागता हा कोई। नहीं। बाकी हमें वो राजकुमार तो बिण पति रो धर्म भाई हो। हाँ। तो जो भी आपरे मित्र री पत्नी रे साथ रे मायने गलत व्यवहार करे, तो चिंटू जी बिने राम जी माफ करे कोई। नहीं। उण टेम में राजकुमारी चौबोली देख न बोली, वाह सा, वाह राजा, अर मैं तो देखियो राजा विक्रम है जको अदल न्याव करे है। करे। अर देखो बे चोर है जको कित्ता अच्छा हा, जको बिने आपरी हगी बहन बेटी हूं बत्ती समझ न माफ कर दी। इत्तो धन दौलत होते थकां ई बे चोर बिण में धोखो करियो कोई। नहीं। के राजा विक्रम ताली बजाई, आहा, बजाओ रे ढोली राजा ढोल, चौबोली राजकुमारी बोली दूजो बोल। बोल। के राजकुमारी कह्यो, ए लो तो मैं भले बोलगी के, पण हमें राजा दो पैर बाकी पड़िया और मैं हूं एक शब्द ही बोलूं कोई। नहीं। अब चिंटू जी उणी टेम रे मायने राजा विक्रम देखन बोलिया के भाई दो पोर तो, एक पोर तो पिलंग कटाई दी, एक पोर ओ जळ रो घड़ो कटाई दी। कटाई दी। के राजा अठीने झांकियो, राजा ने ठा ही म्हारो एक वीर है जको इण खिड़की में है। उण टेम रे मायने राजा देखन बोलिया, ए खिड़की, अर अब दो पैर रिया रात रा, जे बात बतळ वे तो टेम होरो पास होई। पास। अर थूं कोई म्हारूं अतई कर जको अपणो पोर होरो कटे। कटे। उणी टेम रे मांय खिड़की में बैठी वीर री आत्मा बोली, ए राजा विक्रम, मैं आपने एक बहुत अच्छी ज्ञान री कहाणी सुणाऊं। सुणाऊं। अर आप है जको हुंकारो देवो। देवो। अब चिंटू जी बा राजकुमारी चौबोली पाड़े बैठी बैठी सुणे और बा कह्यो, हूं नी तो कहूं हां सा, अर नी कोई बात मैं बोलूं, हमें दो पोर मैं पक्का याद राखूं। राखूं। अब उणी टेम रे मांयले पंखानी न उण खिड़की रे मायने वीर री आत्मा देन बोली, राजा साहब, एक नगर री बात है, एक महाजन रे लड़को बहुत ही लाडको हो। लाडको। अब बिणे लड़के रो कई के 4-5 साल पहला ब्याह हुयोड़ो हो। हुयोड़ो। अब उण टेम रे मांय ओ काई करियो कि आपरे सासरे जावे आपरी पत्नी ने लावणे वास्ते। लावणे वास्ते। जणा उणे हाथे एक मिंत्री आदमी सेन जी हा, जको बे हाथे रवाने होय गया। अब सेन जी ने हाथे लिया, अर अठीनूं आपने केऊं बेता बेता है जको दिन रो बदाण हुयो, अर उण महाजन रे लड़के रे सासरे पहुंचिया है। पहुंचिया। अब बठे गया तो देखो उण महाजन रे जका बे सासरिया है नी, हाँ। बे बात करी, उणो सुसरो कयो रे भाई, अर पावणा तो आपणे रोजीना ही आई, पण हाथे लाई ए सेन जी है, ए कद कद आई जो आंरी सेवा थोड़ी हकरी करजो। हकरी करजो। तो राजा विक्रम अब उण सेन री है जको नाई जी री सेवा करे हकरी। हकरी। बढ़िया भोजन बाने जिमाया न हगळा ऊं पहली जिमाया न हकरा बिस्तरा दिया। दिया। अब बे 2 दिन रिया अन बा नाई जी ने खने राखिया। राखिया। वो महाजन रो लड़को मोळो मोळो पड़ियो, रा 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 रा, म्हारे हारे मायने, अर देखो थे आ सेन जी री कित्ती खातरदारी करे, अर मने तो हाव ही कोई कलासियां में समझ लियो। समझ लियो। अब तीसरे दिन पाछो वो आपरी पत्नी ने लेन रवाने हुयो। बेता बेता सेन जी थोड़ा मिसकरिया आदमी हा। हाँ। अब बे देखन बोलिया, अर के भाई महाजन रा लड़का, के थारे सासरे रे मायने है जको हली मान मनवार जवाई री हुई के नाई री? नाई। के है बळे कह री, थारे सासरे में बता, हली मनवार जवाई री हुई के नाई री? अब बे सेन जी घड़ी घड़ी रा है जको उण महाजन ने केवे आ बात, ज्यूं बिने रीस आवे। आवे। काई चिंटू जी, के मनवार अर अच्छी सेवा तो बांरी सेन जी री करी ही। करी। ओ देख बोलियो सेन जी, घड़ी घड़ी रा बात मती करो। सेन जी जो घड़ी घड़ी रा उणूं मिसकरी करे रियां बाळणे वास्ते। अब आधे टे पूगा, अब वो वीर री आत्मा खिड़की में बैठी बैठी बात केवे। केवे। अर राजा विक्रम हुंकारो देवे, ए राजा, अब बे आधे टे आया जिते उण सेठ रे, उण महाजन रे लड़के रो दिमाग फिरगो। फिरगो। वो मन में जाणियो रे, हमें यूं करो, म्हारी तो खातरदारी कम करी म्हारा हारिया, सेन जी री हली करी। हली करी। जको हूँ नी तो इण पत्नी ने राखूं, अर नी है जको आपने कहूँ, इने है जको अपने पाछा हारे जावणो काम पड़े। पड़े। ओणी टेम रे मायने आपने कहूँ चिंटू जी, भगवान री एड़ी कुदरत हुई है। हुई। अर अठीनूं बेता बेता बारे इस गांव रा एक बहुत ही अच्छा महाराज हा न बारे महाजन रे लड़का रे प्रेमी हा। हाँ। बे ही मिलगा। मिलगा। बे मिलिया, मार्ग में रुकिया न पूछियो रे, ए भाई, आज थारो इतो चेहरो उदास कीकर है? के सेन जी देन बोलिया, ओ महाराज, उदास केरो है? अर मैं इणे हारे गियो, इणे हारिया बड़ा गजब रा है सा, म्हारी काई सेवा करी। म्हारूं आदमी इणी सेवा नी करी। कीकर? के इने पूछो के भाई थारे सासरे रे मायने खातरदारी जवाई री हुई के नाई री? नाई री। ज्यूं बे सेन जी केवे ज्यूं इने बा महाजन रे लड़के ने रीस आई। आई। अब उण टाइम में चिंटू जी बठे बे विश्राम करियो, जठूं पाछा रवाने होया के बे सेन जी अर महाराज बारे तो कोई एक दूजे गांव जाणो जो बे तो आपरा उठूं रवाने होगा। होगा। ओ बारूं मील एक आगे गियो न रथ रे मायने बिनी पत्नी ने है जो बे पुगावणे आया। आया। अब वो रथ बेवे न ए आगे है जको धीरे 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 आपरा बेवता हा। बेवता। ओणी टेम रे मायने ओ पाछळ फोरन देखन बोलियो के भाई थोड़ा थे रथ आळा आगा हुजो, म्हारे कोई बात करणी है। करणी। रथ आळा पांच पांवडा आगा गया न ओ जाइन उण तंबू रो बो कनात आगी लेन आपरी पत्नी ने कह्यो के थारे पीरिया म्हारो अपमान कर दियो और म्हारी सेवा कम करी अर सेन जी री करी हली, इण वास्ते थारे म्हारे तो हमें कोई रिश्तो है कोई। नहीं। तो के हमें नी तो है जको मैं थने म्हारे घरे ले जाऊं, अर नी मैं थारे पिता रे घरे कदे जाऊं। अब उणी टेम में बातां करता चिंटू जी, अर पाछो बो रथ रवाने हुयो। हुयो। के काली पीली आंधी रा एक तूफान रो घोट आयो। आयो। उण घोट रे मायने ओ तो पूगो जको महाजन रो लड़को तो एक आथूणो मार्ग पकड़ लियो। अर ओ रथ आळा पूगा बे डापी चढ़ियोड़ा जो बे अगूणे मार्ग भीर होया। हाँ। अब आ लड़की मन में जाणियो, हे भगवान, म्हारो पति कहे मैं तो हमें थने राखूं कोई नी। नी राखूं। तो हमें सासरे तो ओ मने ले जावे कोई नी। अर पीर जाऊं जणा पीरिया न अड़ोसी पड़ोसी कहे बाईजी रा है जो गुण हकरा कोई नी। कोनी। तो हमें पाछी मैं गांव में जावे जेड़ी तो री कोई नहीं। तो चिंटू जी, बा लड़की बहुत समझदार ही। अब उठूं 5 कोस रे माथे एक बहुत ही अच्छो है जको नगर गांव आयोड़ो। अर उण नगरूं बारले पासे ए रथ आळा कह्यो, हे बाई, हमें थूं थारे अठे उतर जा न म्हाने म्हारो किरायो दे दे जो मैं तो म्हारा पाछा जावां। जावां। अब चिंटू जी, उण टेम रे मायने आपने कहूं, ए रथ आळा है जको एक मालण मां हा बूढ़ा, बांरे घर रे आगे बीने छोड़ परी, अर बे तो आपरा भाड़े ती हा जको बो रथ लेन पाछा जाता रिया है। अब अठीनूं आ मन में विचार करियो, वा रे भगवान, रन री चाली बन में गई, बन में लागी लाय, न हमें कठे जाऊं म्हारी माय। अब उणी टेम रे मांयने आपने केवूं आ मन रे मांय चिंता करे है। अरे चिंता करती करती चिंटू जी, जिते बा बूढ़की मालण मां है नी, बा आपरे एन घर आगे आई। अरे इने देखी दुल्हन बणियोड़ी, अरे गोरी गटेड़ी रूपवान माजन री लड़की ने। अर कह देन बोली है, बेटा, तू अठे एकली कीकर ऊभी है? अर तू है जो कोई सासरे हूँ पीर जावे है कि पीर हूँ सासरे जावे बेटा, अर बात कांई हुई है थारे? अर या थारे आपस में कोई पति पत्नी रे लड़ाई झगड़ो होगो, हुयो कांई? अब उणी टेम रे मांयले कानी, अर चिंटू जी, इने आंखियां रे मांयनूं आंसू आयगा। आ देखन बोली, हे मासा, कांई केवूं, मैं तो एड़ी दुखियारण हूँ, जको मैं तो मन में जाणूं भगवान, या तो भगवा धारण कर, कठे पहाड़ां में जान माळा फेरूं। अर मैं तो पाछी हमें घरां ने तो मुंडो बताऊं कोई। तो चिंटू जी, आ माजन री लड़की बहुत ही सुशील, सुंदर, पढ़ी लिखी, बहुत ही हाथां री खामची, होशियार ही। आ बूढ़की मालण मां देख बोली है, बाई, मैं तो एकली ज हूँ, म्हारे तो घरआळा बूढ़िया तो कदे ही गिया। अर बेटो बेटी म्हारे है कोई नी। अर तू म्हारे धर्म री बेटी जे तू म्हारे घरे रह जा, थारे रोटी री कमी राखूं कोई। अब बा देखो, राजा विक्रम तो हुंकारो देवे, अर बण खिड़की रे मांयने बा वीर री आत्मा बोले है। बोले। ए राजा, बा उण मालण मां रे कने रेवे। रेवे। तो मालण मां रोजीना ही कांई करे, सुबह बेगा उठ न फूल लेन आवे बाड़ी मूं। अर फूलां री अच्छी अच्छी माळावां न गजरा हकरा हकरा बणाई परा, अर राजा रे उठे लिजान पहुंचावे। पहुंचावे। आ मालण मां कह्यो, बेटा, मैं तो हमें बूढ़ी होगी, न थू ए जे फूलां रा गजरा हकरा बणावे, तो राजा है जको आपणे दो पया हला दे। दे। आ एड़ी बढ़िया बढ़िया फूलां री माळा न गजरा एड़ा सुहावणा बणाया न एड़ा रंग रंग रा फूल भरिया मांयने। भरिया। अरे चिंटू जी, आ डोकरी छबड़ी रे मांय लेन राज दरबार में गी है। हाँ। अर उठे राजा जावतां ही बे गजरा न फूल न देखिया भगवान रे चढ़ावणी बे माळावां। अर देन बोलिया, ओ मालण मां, आज एड़ी माळावां कुण बणाई हो? अर हाची बताई दो, थारूं तो एड़ी हकरी बणे कोई है। नहीं। मालण मां देख न बोली, ओ एक दुखियारण है, एक बाई। अर उने कांई ठा सासरिया है जको बिने तलाक दी, छोड़ दी। अर बा हमें म्हारो आसरो लियो है। लियो। जको बा म्हारे घरे रेवे है, बा बड़ी हाथां री कारीगर है, जो बा बणाया है। बणाया। है के बा बणाया है। तो राजा देख न बोलिया, ए मालण मां, थे घरे जावो, अर मैं आऊं जको बिण लड़की ने म्हारी नजरां ऊं देखूं। देखूं। अब उणी टेम रे मांई राजा विक्रम हुंकारो देवे न राजकुमारी चौबोली हामी बैठी बैठी हुणे है। हुणे। जणा चिंटू जी, अरे वो वीर री आत्मा देख न बोली, राजा साहब, अब बिण नगरी रो राजा जान बिण माजन री लड़की ने देखी है। देखी। तो बिणी सुंदरता देख न अंके ही मोहित होगो। होगो। देख न बोलियो, मालण मां, इने तो मैं म्हारी महाराणी बणाऊं के। अर आ मने पसंद आयगी, अर मैं तो इण हाथे ब्याव करूं। करूं। फुर्ती हूं है जको थे थारे हाथे इने आपणे उठे गढ़ में ले लो। ले लो। अब चिंटू जी आ देखियो, हे लो, मैं तो पतिव्रता नेम राखण आळी हूँ। अर म्हारे जको पहलो ब्याव करियो, बो पति मने जको सुख नी दियो। अर दूसरे रे तो मैं पति मानूं कोई। नहीं। पण हमें ए राजा रेगा न मैं एक मतलब अबला कांई कर सकूं, एकली रेगी अठे, दूजो म्हारो कोई साथ देवणिया नी है। नी है। अब उणी टेम रे मांय चिंटू जी इने कचेड़ी में लेगा है। अर राजा कह्यो, भाई फुर्ती हूं म्हारे ब्याव री तैयारी करो, इने राणी बणावां। बणावां। जणा हाथ जोड़न कह्यो, हे राजा साहब, राजा हुवे जो प्रजा री रक्षा करिया करे। करिया करे। आप म्हारूं जे ब्याव ही करो तो मने 6 महीना री मोहलत दे दो। दे दो। अर 6 महीना हूं थे म्हारे साथे, मैं थाने परणी जाऊं। परणी जाऊं। अब चिंटू जी राजा कह्यो, दूजी जगह थने जाण दूं कोनी। नी जाऊं। तो दासियां ने कह्यो, अपणे वो एक म्हारे बत्तो महल पड़ियो है, इण महल हूं थोड़ो छेटी है, मार्ग रे एन खन्ने है, बिण महल में ले जाय अर इने उठे राख दो। राख दो। अब उण जगह चार दासियां सेवा में लगाई दी। अर आ बात ही सुशील, सुंदर, समझदार, पढ़ी लिखी, भगवान री भगत ही। भगत। अब चिंटू जी बा आत्मा देख बोली, राजा साहब, बा रोज भगवान ने याद करती, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, महादेव री भगत ही। भगत। अब बा एक ही अरदास करे, हे भगवान, म्हारा पति ने शुद्ध बुद्धि दे, जको म्हारो पति आय परो मने ले जावे। ले जावे। अब भगवान री एड़ी कुदरत हुई चिंटू जी, जको बिनो वो पति हो नी महाजन रो लड़को। हाँ। वो है जको बिने दिमाग रे माई जची रे, म्हारे पत्नी में कोई खोट नी, मैं बिने छोड़ दी। छोड़ दी। अठीनू बिने बे प्रेमी यानी पंडित जी महाराज बे जान कह्यो रे भाई, तू परण्योड़ी ने पूठ दी, ओ बड़ो पाप करियो है। करियो। तो के आपां हालां, मैं थारे हाथे हालूं, थारे पत्नी ने होद लावां। लावां। अर तू पाछी लिया, अर जको परणे तो स्त्री ने तलाक न छोड़े, बिने हात जन्म में ही राम जी माफ करे कोई। नहीं। अब चिंटू जी भगवान री कुदरत हूँ बिन लड़की रो पति अर हाथे बे महाराज बे होदता फिरे के भाई हमें आपां ने किए गांव में ला दी। किए गांव में? ओठू बेता बेता 6 महीना रे मायने एड़ा 10-एक दिन बाकी रिया हा। रिया। अर उणी टेम रे माई एक दिन आ झरोखा में ऊभी, अर इनो पति न बे महाराज खाता खाता बेवे उठू। बेवे। के आ झरोखा में ऊभी ऊभी देख न बोली, ए छोरिया, छोरिया का, ए दो जको रस्ते बेतिया न जावे, बाने अठे भाई बुलान लाओ मालिये में। है के आने बुलान लाओ। अब चिंटू जी दासियां जान देख बोली, सा आप कुण हो? के मैं तो महाजन रो लड़को हूँ। एक देख बोलिया, मैं पंडित हूँ। तो आपने म्हारे है जको रानी सा बुलाया है। ए देखियो बेटा, रानी सा भले कुण है? अब उणी टेम रे मायने आ इने देखे, के इने लड़की ने देखी ने वो राजी हुयो। हुयो। अरे राजी हुयो, अरा, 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 देन बोलियो महाराज के हाँ, के म्हारी पत्नी तो मने लाद गी। लाद गी। अब बा है जको पति ने देख न बड़ी है जको राजी हुई न भगवान शंकर ने कह्यो, हे भगवान शंकर, म्हारी थे लज्या राख दी गरीबणी री। राख दी। अरे अठीनू राजा ने ठा पड़ी रे भाई, इनो परणेत पति हो, जको बो आईगो, अर अब बो आपरी पत्नी ने घरे ले जावे, तो राजा ने भगवान शुद्ध बुद्धि दी के भाई आ परणीजियोड़ी है, ने इनो धणी जीवतो बैठो है, तो मैं म्हारी महाराणी ने बणाऊं कोई। नहीं। अब वा आत्मा देख न बोली, राजा साहब, हमें इण मायने आप बतावो के एक तो बा महाजन री लड़की है जको बहुत भली निवड़ी, के बिनो पति भलो हो के राजा भलो हो? हो। है के कुण हा तीनां मूं भला, जको न्याव ओ थे करो राजा। करो। उण टेम रे मायने राजा विक्रम देख न बोलिया के हे जको खिड़की देवता, अर ओ म्हारे कनू थे न्याव करावो, तो म्हारे हिसाब हूँ महाजन रो लड़को बहुत ही भलो न अच्छो हो, जणा बिन पत्नी ने पाछी लेन आय गियो। है के वो पाछी ले आयो, जण महाजन रो लड़को बहुत ही भलो हो। भलो। इतो केवता टेम लागी चिंटू जी ने राजकुमारी चौबोली ने रीस आई। आई। आ रा रा रा, राजा विक्रम एड़ा ऊंधा ही ऊंधा न्याव करे। करे। के राजकुमारी देख बोली, वाह सा, वाह राजा विक्रम। अर आप तो बिल्कुल अन्याय रो पक्ष लेवो, न्याव करो ही कोई। नहीं। राजा विक्रम कह्यो, क्यों राजकुमारी? तो के वो महाजन रो लड़को भलो कीकर हुयो? कीकर हुयो? वो तो उने कांकड़ रे मायने एकली ने छोड़ दी, जण वो तो भलो हो कोई। नहीं। तो राजा विक्रम ताली देन हंसिया, तो राजकुमारी हमें थे बताई दो, अर आं तीनां में अच्छो भलो कुण हो? जद राजकुमारी चौबोली देखन बोली के नी तो हो राजा भलो, अर नी हो महाजन रो लड़को भलो। नी हो। तो के भली आ महाजन री लड़की बिनी पत्नी, जको देखो एक महाराणी बणती 10 दिन बाद में, बाद में। और एक देशपति राजा री राणी बणती जकने तो ठुकराई दियो, अर पाछी इण हागे पति रे घरे आयगी। आयगी। तो ए राजा विक्रम, पतिव्रता स्त्री री तो कोई होड़ ही कर सके कोई। नहीं। इण संसार रे मायने पतिव्रता धर्म सबसे बड़ो हुया करे है। हुया करे। तो बा राजा री राणी बणनी तो है जो ठुकराई दीन, पाछी इण हागे धणी रे बा रेन मन में राजी होगी। अरे सा। के राजा ताली देन हंसिया, कह्यो बजाओ रे ढोली राजा ढोल। अरे राजकुमारी चौबोली बोली तीसरो बोल। अरे सा। के राजकुमारी कियो, ए लो, राजा भळे मने तीजी बार बोलाय दी है। अर हमें एक पोर बाकी रियो है, अर चार पोर में बोलावे जणा म्हारी हार हुवे, मैं तो हमें इण पोर में तो एक शब्द ही काढूं कोई। अब उणी टेम रे मायने राजा देखियो रे, एक पॉइंट भळे रियो एक पोर रो। अर ओ पार हु जा तो मने ही राणी तानो मारियो, एड़ा पछे कोई चौबोली ने परणीज लावो। लावो। पण हमें जाणां भगवान बेड़ो पार करी। उण टेम में राजा विक्रम देखन बोलिया, ए हार, अर तू चौबोली राजकुमारी रे गळे रे मांई हार है पेरियोड़ो। ए हार देवता, अर हमें एक पोर रात री है, न जे कोई कहाणी सुणावो तो रात होरी कट जावे। कट जावे। के उण हार रे मायने वीर री आत्मा ही बड़ियोड़ी। अरे सा। राजकुमारी देखियो रे बेटो, अलग अलग साउंड आवे कठूं है। अरे सा। अर एड़ी राजा विक्रम कने कांई विद्या है। अरे सा। अब उण हार मूं आत्मा बोली, ए राजा विक्रम, आप न्यायधारी राजा हो। अरे सा। तो मैं आपने एक कहाणी सुणाऊं जको इणो आप न्याय कर दो। अरे सा। राजा विक्रम कयो, हार राजा बोलो। अरे सा। तो के एक समय री बात है, एक नगर रे मायने चार मित्र हा। हाँ। अब राजा विक्रम तो हुंकारो देवे, अन उण हार मूं बा आत्मा बोले चिंटू जी। अरे सा। अर राजा विक्रम कयो, बोलो आगे कांई हुयो? अरे सा। चौबोली हामी बैठी बैठी ध्यान राखे, हम के पॉइंट चूक गा तो आपां हार जावांला। अरे सा। अब देन बोलिया राजा विक्रम, देखो एक तो खाती रो लड़को, अरे सा। एक हो सोनी जी रो लड़को, अरे सा। अर एक हो ब्राह्मण रो लड़को, अरे सा। अर एक हो दर्जी, ए चार ही हग्गा है जको भाईऊं बत्ता रहता है। अरे सा। अर आंरे इतो प्रेम हो, अर अठीनूं कांई करियो के एरिये रे मायने काळ पड़ियो, जणा पहली काळ कसुंबा घणा पड़ता चिंटू जी। अरे सा। ए चारों ही मित्र कयो रे भाई, ए कठे दूर देश दिसावरां में हालां आपां कमाई करने। कमाई। जणा होनी जी रे लड़को कयो रे कठे हकरे एरिया में हालां जो म्हारे ही उठे मैं गेणो गढ़ूं, म्हारे मजूरी हो जाई। अरे सा। दर्जी देखन बोलियो, कोई हकरा एरिया में कपड़ा हिड़ाई तो म्हारे मजूरी होई। अरे सा। खाती देखन बोलियो, कोई एड़ा माचा न बीजा न पाट न बाजोट गढ़ाई जण म्हारे ही मजूरी हो जाई। अरे सा। अर महाराज देखन बोलिया, भाई हकरो एरियो होई तो म्हारे ही पंचाग पत्रिका है, वेद शास्त्र बाचूं, हवन करूं, अर तो म्हारे ही बढ़िया मजूरी होई है। हाँ। अब चिंटू जी राजा विक्रम हुंकारो देवे, अर बा आत्मा उण हार में बोले है। अरे सा। ए राजा साहब, ए चारों ही रवाने हुया, जको आपरी नगरी हूं 10 कोस अलगा पहुंच। हाँ। अब उठे पहुंचिया न दिन बदियो। दिन बदियो जणा खने सामान हो, आटो, लूण, मिर्च हा न खने। अरे सा। ए देन बोलिया रे भाई यूं करो, आ इण नगरी हूं बाहरले पासे एक प्याऊ बणियोड़ी है, अर अठे पाणी रो तळाव है, जको आपां अठे रुक जावां। अरे सा। जो आपणे रोटी बणाई लां, जीम लां, अर तीन जणा नींद लेवां, एक जणो जागतो रे। अरे सा। अब चिंटू जी राजा हुंकारो देवे न बा आत्मा देख बोली, राजा, ए भोजन बीजो कर हुवण लागा हा। लागा। अर उणी टेम रे मायने देख बोलिया, भाई, चारूं नींद ली जणा तो आपणो सामान अन खने 4 रुपया है जो कोई चोर ले जाई। ले जाई। तो के आपां जागता रेवो। रेवो। अब चिंटू जी हगळा हूं पहली पोत खाती रो लड़को मन में जाणियो, ओ पहलो पोर है जो हूं जागतो रह जाऊं, जको पछे मैं म्हारे तीन पोर आराम हूं नींद ले लेऊं। ले। अब बे तीन जणा तो सोईगा चिंटू जी, अर ओ खाती रो लड़को बैठो न हाथे औजार रो थैलो तो होई जी ने। ओ बैठो बैठो एक बढ़िया लकड़ी री है जको एड़ी मूर्ति बणाई एक स्त्री री छोटी। अब बा मूर्ति बणाई परी, अर खने बढ़िया है जको हिलवर रा न तार बीजा हा जका रे बा तार रे आंटा दे दुवाई, अर बिने हाथा रे मायने बो चूड़ियां फेराई है। अब बा गुड़िया बणाई परी बढ़िया लकड़ी री पूतळी, अर बिने चूड़ियां फेराई है। अब वो इतो काम करियो जिते एक पोर है जको पूरो होगो। अर ओ हेलो करियो रे भाई, अर एक पोर पूरो होगो, हमें थे ही है जको दूजोड़ो थारो नंबर लगाओ। लगाओ। के चिंटू जी बो दर्जियां रो लड़को बो उठ न कहो, लो भाई, हमें एक पोर मैं बैठो रहूं। अब बो बैठो बैठो विचार करियो रे भाईड़ा, आ मूर्ति कुण बणाई लकड़ी री, गजब बणाई हो तो भाईड़ा खाती तो। पण आ एड़ी है जको बिना बस्तर हकरी लागे कोई। ओ आपरे थैला रे मांयनूं हुई डोरो न कपड़ो न कतरणी काढ परी, अर बिण मूर्ति रे जको बढ़िया स्त्री री ड्रेस कुर्ती न कांचली लहंगो, अर ऊपर बढ़िया चूंदड़ी ओढ़ाई। अब बिने ड्रेस पेराई बढ़िया। ओ इतो काम करियो चिंटू जी, जिते बो दूजोड़ो पैर ही खत्म होय। अब तीजोड़ो है जको उण टाइम में देखन बोलिया, रे भाई, अर होनी जी रे लड़के ने कह्यो, हमें थे बैठा हो जो थे थोड़ी दूर जागता रो। अब होनी जी रो लड़को जागतो न बे तीनूं नींद लेवे। ओ के रे भाईड़ा, मूर्ति लकड़ी री बढ़िया ठाई है। अर कपड़ा ही हकरा पेराया, पण इने गेणो पेरियोड़ो है कोई। ओ पूगो आपरी थैली रे मांयनूं थोड़ा चांदी न बीजी न काढ परी। अर बिने नाक रे मांयने फीणी न काना रे मांय छोटा छोटा झुमका पेराई दिया है। अर माथे रे मांय बोरियो बांध दियो। अब बिने बो गेणो पेरान रियो, इतो काम करियो जिते एक पोर भले निकल गो। निकल गो। अब वीर री आत्मा उण हार में बैठी बैठी देन बोली, हे राजा साहब, अब चौथो नंबर आयो महाराज रो। महाराज रो। अर महाराज ने कह्यो, महाराज, हमें थे थोड़ी दूर बैठा रो और मैं नींद लेवां। लेवां। महाराज चांद रे चांदणे हूं बिण मूर्ति ने देखी न कहा, थो, थो यार, रा, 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 केड़ी मूर्ति बणाई है। अर केड़ी हाथां में चूड़ियां न केड़ा कपड़ा पेरियोड़ा है। अर एड़ो ही गेणो बढ़िया पेरायो है। थुथको नेकूं, जे भगवान इण मांयने जीव घात दियो वे, तो आ तो सुंदर लुगाई बण जावे। अब महाराज है जको हा भगवान रा भगत, अर आपरा इष्ट देव ने याद कर परा, अर कह्यो, हे भगवान, आ मूर्ति इतनी सुंदर है, तो इने बढ़िया 18 साल री सुंदर लड़की बणाई दे। बणाई दे। अब चिंटू जी, महाराज रे इष्ट हूं बा लकड़ी री मूर्ति जको हाथों हाथ 18 साल री सुंदर कन्या बणगी न पाड़े ऊभी रिमाक झिमाक, रिमाक झिमाक। अर उण टाइम में बो चौथो पोर खत्म होण लागो है। अर बे तीन हूता जको उठिया, उठ परान कह्यो, महाराज, महाराज, आ कुण है? के आ तो पछे बतावां थाने। के खाती रो लड़को कह्यो, रे भाई, मैं बा मूर्ति बणाई जे बा कठे रे? के महाराज देहन बोलिया, एक अठे कपड़ा है जको बढ़िया अच्छा पहरायोड़ी मूर्ति ही, बा ईज आ लड़की है। है के बा लड़की बोलन कह्यो, बा बे मूर्ति कह जकी बा मैं ही छूं। अरे सा। अर कह चिंटू जी, ए चारूं ही घणा प्रेमी मित्र हा। अब बां में चारां रे मांयने होड़ लागी। अर देखन बोलिया, बो तो कह मैं परणी जूं, आ फूटरी घणी है, बो कह मैं परणी जूं। अब आरे आपस रे मांयने एड़ो वाद विवाद पड़ गियो। अब विवाद पड़ियो, खाती के मैं परणी जूं, होनी जी के मैं परणी जूं। अर उणी टेम में दर्जी जी के मैं परणी जूं, अर महाराज के नी हुवे तो भाईड़ा मैं परणी जूं। अब बा आत्मा उण हार में बैठी बैठी देन बोली, हे राजा, आप हो न्याय प्रिय राजा, वीर विक्रमादित्य उजीणपति हो, तो हमें आप बताओ के बा पत्नी किने है जको रही? अर उणी टेम रे मायने राजा वीर विक्रमादित्य रे तो उणे चौबोली राजकुमारी ने बोलावणी ही। राजा देखन बोलिया, हे रे हार राजा, और बा लड़की ब्याव करे तो बिण ब्राह्मण महाराज रे हाथे करे तो सही रेवे न्याव। के वो अधिकार है उण ब्राह्मण नो, बिने परणीजणी चाहिए। अर आ बात राजा कही ने राणी मुने राजकुमारी चौबोली ने रीस आई चिंटू जी। आ राजा तो ऊंधा ही ऊंधा न्याव करे। के चौबोली राजकुमारी देखन बोली, ए राजा वीर विक्रमादित्य, मने ए बातां सहन नी हुवे है। क्यों? के देखो, अर न्याव करो जण तो अदल न्याव करणो, आपरी चार खूंट में शोभा फैलियोड़ी है, पण मैं आपने न्याव प्रिय मानूं कोई नी। अर थे को के बे महाराज परणीजी, महाराज कीकर परणीजी? क्या? तो के महाराज तो बिण मायने आत्मा भरी, जीव घाल दियो, बिने जिंदी करी, जण बे तो पिता समान होगा, भगवान बराबर होगा महाराज तो। जण महाराज री तो बा बेटी जो बिने तो परणी सके कोई नहीं। अरे राजा वीर विक्रमादित्य देखियो, म्हारे तो इण राजकुमारी ने बोलावणी ही। तो राजा कह्यो, हे राजकुमारी, तो हमें थे ही बताई दो कि बिणूं है जको कुण परणीजी। जद राजकुमारी चौबोली देन बोली, महाराज तो होगा पिता। अर जको है आपने कहूं, बे कपड़ा हीड़िया दर्जी रो बेटो, तो वो तो बरी हीड़न दी, बरी हीड़नियो थोड़ी परणीजिया करे। तो भाई, अर होनी जी है जको बे तो गहणो घड़न देवे, तो गहणो घड़नियो कोई थोड़ी पनीजी बीने, बो तो गहणो बणान दियो बीने। तो राजा विक्रम कह्यो, ए राजकुमारी, तो के खाती रो बेटो हीज बीने है जको बढ़िया मूर्ति रो आकार दे, अर बाद में बीने हाथ में चूड़ियां पहराई दी। तो स्त्री ने हाथ रे मायने बिचली अंगुली में अर अंगूठी और चूड़ियां पहरावे आपरे हाथों, बोईज पति हुया करे। हुया करे। तो ए राजा, आप तो ब्राह्मण ने है जो पति बणायो, आ बात आपने शोभा देवे कोई? नहीं। तो बिनो पति तो बो खाती हुयो, बो बिने चूड़ियां पहराई। पहराई। अरे राजा ताळी देन हंसिया, बजाओ रे ढोली राजा ढोल। अरे राजकुमारी चौबोली बोली, चौथो बोल। बोल। ई तो के बताई चिंटू जी, ढोली राजा फटाफट धर निंद, धर इंद, धर इंद ढोल ने बजावणो हरू करियो है। करियो। अरे अठीनू बकावटो हुयो न राजा कह्यो, बोलो राजकुमारी। के राजकुमारी नमन कर पगां रे हाथ लगान राजा हूँ प्रणाम करिया है। प्रणाम करिया। ए राजा साहब, आज इता बरसां रे मायने, अर इण भरत खंड रे मायने आप जैड़ो राजा मैं कठे नी देखियो। अर पूरा चार ही पोर रे मायने मने थे बोलाई दी। अर बिल्कुल आज म्हारी हार हुई, थारी जीत होय। अब राजा साहब, आप म्हारा भोबो रा ही हो भरतार, और विधि विधान हूँ मैं आपरे साथ में ब्याव करूं। जणा उण टाइम में राजा वीर विक्रमादित्य तो बहुत दयावान राजा, न्याव करणाला हा। देख न बोलिया, ए राजकुमारी, 7.5 बीसी राजकुमार आपरी कैद में बंद है, बाने सबने आजाद करो और बाने घोड़ा देवो, बे आपरा पाछा जावे। जावे। जणा सब राजकुमारां ने उठूं आजाद करिया और विधि विधान हूँ है जको वीर विक्रमादित्य रे साथे चौबोली रो ब्याव होय गियो। अब अच्छी तरह विधि विधान हूँ ब्याव होयो। अर राजा आपरे चौबोली राणी ने ले परान उज्जैन नगरी गया है। गया। अब चिंटू जी, उज्जैन नगरी गया। अर आपरा राजा बहुत ही अच्छो नीति रो है जको राज करियो, अच्छो न्याव करता। करता। अर अच्छो ही प्रजा रो पालन करता। अर खादा पीधा न राजपाट कीधा। अरे। आ बात म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी जो श्रोता रे आगे पेश करी हूँ। अगर इणमें किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ सा। और आ बात आपने केड़ी लागी जो कमेंट करन कहीजो। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो।